करंट लगे रिहिसे, अउ ओतरेच बेर में पानी रुतो के आ रहे हूँ, करंट चमचम ले पकड़े रहा है। हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। चलो ठीक, शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्तुभ्यं बेटा। का नाम हे तोर दाई? मोर नाम ह दलकरहा हे, मोर नाम। खा डरेस वो? खा डरेस खाना वो? खात हंव का? का सा खाए हो? चुचुटिया, आलू ताय बेटा। त दिन भर नहीं खाए रहेस का दाई? नहीं खाए हंव बेटा। श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप सबो संगवारी मन ला, मैं अभी हूँ भिलाई के जयंती स्टेडियम में और आज के जो है शिव महापुराण कथा समाप्त हो चुके हे। शिव भक्त मन से हमन बातचीत करथन अउ का कहाथे आप मन सुनहू। बने रहो हमर ये वीडियो में अउ पूरा वीडियो ला देखे से पहले आप मन लाइक कर दो अउ कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखे बर भुलाहू मत। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम के नारा हे। बोल बम के नारा हे। अउ? बाबा एक सहारा हे। कहाँ ला आत दाई? ये दी सोमनी कर ईरा, अच्छा। राजनांदगांव कर। कैसे लगिस आज के शिव महापुराण? बढ़िया लगिस हे, एकदम मस्त। गदगद होगे मन? गदगद होगे मन, हाँ। अच्छा, हाँ। ते के साल से सुनत हस? हमन हवा है, 2-3 साल होगे सुनत हन ते। अच्छा, कतेक बदलाव आहे तोर जीवन में? एकदम बहुत बदलाव आ गए हे। बदलाव आहे अब्बड़? हाँ। अच्छा। ते का बोलबे दीदी? बने लागत हे, हम मन ला आन ते सुने बर। हाँ, हाँ। के साल से सुनत हस वो? 3-4 साल होगे। अउ कहाँ कहाँ गे हस? निकुम गे रहे हन, हाँ। अउ ये नागपुरा गे रहे हन, अउ यहाँ पूरा 3-4 साल होगे। अच्छा, हाँ। चलो। लगातार 4 साल यहाँ सुन डरेन। हाँ, हाँ, हाँ। गंडई वंडई, कोरिया मोरिया। दुनिया भर घूम रहे हो के देवो? हाँ। 10 ठन सुन डरेन, नौ ठन। हाँ, चलो बढ़िया है। अउ सीहोर गए हो कि नहीं? चार घाव। चार घाव? अरे दादा रे, बढ़िया है, मजा है तुम्हार तो। तब। है नी? हाँ, बाबा के धाम। बुलावा आथे तभे जाथो वो, भोले बाबा ला ता बुलाए तभे ता आठ दिन ले बैठे हैं, नहीं तो आर का आके बैठे नहीं है। तुम्हार बस में नहीं है यहाँ, भोले बाबा के बस में है, हाँ, कैसे हाँ, दीदी? हाँ, हाँ। चलो ठीक है, ले जाओ, कहाँ जात रहे हो, लकर लकर खाना खाए ला। ले खाओ खाना। हर हर महादेव का। हर हर महादेव। का बोलबे? मैं कुछ नहीं बोलूँ भाई, सब ठीक ठाक है, जीवन के, हाँ, जीवन चलत हे, ऊपर वाला के दया कृपा है, भोलेनाथ के दया दृष्टि हावे। अइसने दया कृपा बनाए रखे भोलेनाथ भैया, हमार शुभकामना है। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ला हस दाई? देवारी भाट खैरागढ़ तीर के। का नाम है वो? श्यामवती। श्यामवती, अकेला हस कि परिवार के अउ कोई आहे? अकेला हूँ मैं। अउ कहाँ कहाँ गे हस ता? ज्यादा नहीं गे हूँ, इचे हुआ रहे हूँ पहली साल। गंडई गे रहे हूँ, अउ बस। त अकेला जाथस? हाँ। हाँ। त अकेला कहाँ जाबे कि नहीं कहा घर वाला मन हा वो? नहीं कहा ना, आए नहीं वो मन हा। कैसे? हाँ, मैं है ना, मोर श्रद्धा है त मैं आथों बेटा, बहू कोई आसरा नहीं कर, मैं अपन छोटे असन गली मड़ा घलोक ले हे साल। अरे का बात है, तो हाँ। श्रद्धा है दाई, ते हाँ कोई जाए चाहे मत जाए, तोला जाना है। हाँ, मोला जाना छे। त कतेक बदलाव आहे दाई शिव महापुराण कथा सुने जीवन में वो? अरे, अभी ज्यादा दिन ले नहीं सुने हो, तीन ठन सुने हूँ अभी, हाँ। बहुत बदलाव आ गए हे मोला। हाँ। हाँ। सब ला सुनना चाहिए भगवान के कथा, हाँ, हाँ। है नहीं दाई? हाँ, हाँ। अउ पंडित जी के बारे में का बोलबे दाई? हम काय बोलूं, कुछ उपाय बताथे तेखर बारे में का बोलबे? उपाय जो बताथे वो सही है? सही है वो, हाँ, बताथे सही छे, हाँ। मोला ना करंट लगे रिहिसे, अउ ओतरेच बेर में पानी रुतो के आ रहे हूँ, करंट चमचम ले पकड़े रहा है। हे भोलेनाथ, तिही हस, अब मरना या जीना, ऐसे कहो ना, फटाक ले छोड़िस मोला, ओकरो भी विश्वास होगे मोला। अरे बाप रे। अउ हाँ, गाड़ी ल गिरे रहे हो, ये ह टूटे रिहिसे, ओकरो विश्वास होगे मोला। अभी 4 महीना होए मैं पूरा काम करत हूँ मैं। तेकर सेती ना मैं ह घर में अपन चांवरा में गली पार में पधार ले हूँ। वाह, का बात है। पूजा पाठ करके भाई पंडित बला के। हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम के नारा है। महादेव हमारा है। हाँ, कहाँ ला हो दाई? रायपुर से, शिवपुरी से। हाँ। शिवपुरी जामुन। का नाम है तोर दाई? मथुरा वर्मा। अच्छा, त ते यहाँ रोज आथा सुने बर हो? हमन इहें रुके हन। रुके हो? हाँ। त कैसे व्यवस्था, खाना पीना, रहे के सब? अच्छा है बाबू। अच्छा है? हाँ, सब चीज अच्छा है। हाँ, हाँ। ते का बोलबे आज के कथा के बारे में? ठीक है, कथा तो ठीक लगा। ठीक लगा? हाँ। अच्छा है, तब तो दौड़ के आथन बाबू, हाँ। ओतका दूर ले अच्छा लगथे, त महादेव सब ल तारत हे, सब ल अच्छा संस्कार बतात हे, तब आथन। शिव महापुराण कथा सुनत हो, ओकर बाद से तुहर जीवन में कतेक बदलाव आहे, अउ उपाय बताथे महाराज, ओकर बारे में का बोलहू? महाराज उपाय बताथे, त हमरे मन बर बताथे, हमन जितना हो सके महाराज के बोले वाले उपाय में चलथन। हाँ। हाँ, अउ अच्छा है, हमर घर संसार मस्त चलत हे, शांति है। शांति है? हाँ। अच्छा, अउ जो मन ह कथा सुने बर नहीं आ पात होही, ओमन ला का बोलबे दाई? अब वो मन ला बोलबो, हमन गे रहेन, अच्छा रहिस हे, तुमन नहीं गे कहिके। हैं, हमर घर में भी रहिथन ना, हम हर दिन दुनिया काम छोड़ के हम टीवी में शिव महापुराण सुनथन। अच्छा। पंडित जी के जो है, पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण कथा जब नहीं चालू होए रहिसे, नहीं आए रहिसे, ओकर पहली अइसन टाइप के शिव महापुराण कथा सुने बर मिले, अइसने भीड़ रहा कोई जगह में दाई? नहीं, नहीं गेन, हमन गेच नहीं रहेन बाबू। अउ फिर एकर पहली भी हम गरीब आदमी अन, ड्यूटी जात रहे, त नहीं जानत रहे एकर तरीका ला सुने के, एकर विधि विधान ला। अब घर में रहिथौं त मैं रोज सुनथौं। त एखर आए से जो है सनातन धर्म अउ बढ़त हे, लगत हे दाई? हाँ, हाँ, बढ़त हे। लोगन मन में भक्ति भाव उत्पन्न होवत हे? हाँ, हाँ, बहुत उत्पन्न होत हे। देखे हन, अब सब जगह मंदिर दिवाला बन गे, बहुत भोले बाबा के पूजा पाठ होत हे अभी। चलो ठीक हे। हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। दाई, हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम के नारा हे। बोल बम के नारा हे। अउ बाबा एक सहारा हे। बाबा एक सहारा हे। का नाम हे तोर दाई? मोर नाम ह जलकरहा हे, मोर नाम। त बता देबे त का हो जाही वो? पवारा ना हे। पवारा? हाँ। अच्छा, कौन गाँव रिहिस दाई? वहाँ रायपुर में। रायपुर में? हाँ। त तें अकेला हस शिव महापुराण सुने ल वो? नहीं, आज बेटी मन आए हे। बेटी मन आए हे। रोज आत हस दाई कि यहीं से रुके हस? 3 दिन हो गे आवत। अच्छा, 3 दिन आना जाना करथस? हाँ। अच्छा, त का साग खा गे हस आज वो? हमन ना बरबट्टी आलू। बरबट्टी आलू? हाँ। अउ दिन भर खाए रहेस कि नहीं कुछु? हाँ, खाए रहेन गा। नानी बेटी हे, नहीं त नानी त खाए हे। अच्छा, त कइसे लगथे शिव महापुराण कथा सुने से? बढ़िया हे बेटा, बढ़िया हे। आनंद हे? हाँ, आनंद हे। हाँ, जे मन नहीं सुनत होही ते मन ला का कहिबे? सुनना चाहिए ओमन ला कि नहीं? हाँ, सुनना चाहिए। हाँ, एकर से का मिलथे सुने से, बता दे भाई। बहुत लाभ हे। लाभ हे? हाँ। हाँ। हाँ, लाभ हे बेटा। सब बढ़िया हे। सब बढ़िया हे। उपाय करथस दाई ते उमर में वो? उपाय नहीं करंव दादा, उपाय नहीं रह सकंव। भोले बाबा में एक लोटा जल जाके चघाए हंव। अउ सावन सोमवारी उपास रहिथस कि नहीं? नहीं रह सकंव बेटा। उपास पहली रहत रहे होबे? पहली रहत रहे वो बचपन में, अब हम नहीं रह सकत मैं। हाँ, के झन लोग लइका हे दाई? हमार लोग लइका के तो चार झन। चार झन हे, लड़की लड़का सब मिला के? हाँ। हाँ। चलो बढ़िया हे, यहाँ बढ़िया खाए पिए मिलत, व्यवस्था हाँ, कइसे हे? सब चीज के व्यवस्था हे। तगड़ा हे? हाँ। हाँ, सीहोर गे हस कि नहीं वो? नहीं गे हंव बेटा। अच्छा। हाँ, नहीं गे हंव। चलो, बाबा बुलावा ही जरूर जाबे दाई। हाँ, हाँ। है नी? ले, अभी कहाँ जात हस तिहाँ जा। हाँ, घर जात हन। हाँ, ले जा। अब्बड़ भीड़ के मारे। डब्बा वो ये सामान ला धर ले दाई। हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक। एक झन दाई हे तो अचोवत हे। खा डरेस वो? खा डरेस खाना वो? खात हंव का? का साग खाए हो? चुचुटिया, आलू ताय बेटा। त दिन भर नहीं खाए रहेस का दाई? नहीं खाए हंव बेटा। हाँ। कहाँ से हस दाई ते हा? बेमेतरा। बेमेतरा ले? हाँ। अचो तो डरेस ना? हाँ। हाँ, ले अचो डरेस त रख दे कन। हाँ। हाथ धोवा गे त बातचीत करत हंव भाई महूँ, हाँ। अइसे मत बोलहू, दूसरा हाथ में एकदम बोलवात करके। नहीं, नहीं। त दाई, ते शिव महापुराण कथा के साल से सुनत हस अउ कइसे लगथे, कतेक बदलाव आहे तोर जीवन में दाई? अच्छा आहे बदलाव। बदलाव आहे? हाँ। अच्छा, कुछ परेशानी रहिस तेन दूर होइस दाई? हाँ, दूर होवत बेटा, दूर होवत। दूर होवत हे? हाँ, हाँ। घर परिवार में बढ़िया सुख शांति हे? हाँ, सब सुख शांति हे। हाँ। कौन कौन आए हो त दाई? मोर बेटा बहू आए हे। सब आए ना? अच्छा, चलो वही बढ़िया। वो देख खड़े तेन बड़े बहू, वो पार वही पार सब और माए तेन। हाँ, ठीक है, अब बेटा, ए बेटा वही बैठे, वही दे, बेटा बहू वही ठीक, ठीक, हाँ, दिखत हे। त ते अभी ये उमर में उपाय करथस दाई कुछु वो? काय उपाय करूँ बेटा, बता। उपास उपास रहिथस कि नहीं वो? नहीं रह सकंव बेटा, मैं झूठ नहीं बोलंव, मैं काबर झूठ बोलहूँ दादा? हाँ, झूठ का बोल रहे हो? ये उमर में झूठ बोल के काय मिली दाई? नहीं, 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 नहीं रहंव बेटा, ओकर पाँव परत हंव भोले महाराज के। हाँ, मैं झूठ नहीं बोलत। मंदिर तो जात होबे जल चढ़ाए बर। रोज डेली, मैं नांगा नहीं करंव। हाँ। मैं नहीं नांगा करंव, पानी गिरथे ना, तब मैं गीला हो जाथंव, थोड़ा गीला होवंव, कहीं हो जाथंव, अउ तिपत भोमरा मैं नंगेच पैर आथंव जाथंव। आंधी आए, तूफान आए, गर्मी कतनो रहे, भगवान के भक्ति करे ल नहीं छोड़ना है। हाँ, हाँ, है नहीं दाई? हाँ, हाँ। भगवान के भक्ति में ही सार हे, बाकी सब बेकार हे। ये बेकार हे, हमन दू झन ना, हाँ। कतको एकदम ये सब कतना गरम रहिसे, हदे जरा तभो ले हमन नंगा पैर जात रही। अरे बाप रे। हाँ, नंगे पैर आठो काल 12 महीना नंगा पैर आथन जाथन बेटा। मैं झूठ नहीं बोलंव, काय को ओखर मैं ये करत हंव, झूठ बोलहूँ, भोले बाबा हे, वो सियनहिन ना मैं, ये दे, बैठी हे सियनहिन। सियनहिन ला दिखा दे। हाँ, वो काकी ल घला पूछ ले। हाँ, बता दे, वो काकी हे। तो काकी हे दाई? हाँ, काकी। हाँ, चल, बढ़िया हे। तो तोला कइसे लगथे दाई, शिव महापुराण कथा सुनथस? हाँ, मैं बहुत दिन हो सुनत हंव बेटा, ये नहीं रेंगे सकत रहे, तेन अब चलत हंव, अब बने लागथे बेटा। बने लागत हे। हाँ। परिवार वाला मन बढ़िया जाय ल कहिथे? बेटा, बढ़िया, हाँ, भेजत हे बेटा, बहुत मैं आथंव, तीन खे होगे आवत। अच्छा। हाँ, वहाँ गंडई भला गे हन। त इहाँ रुके हो दाई तुमन सब झन? नहीं रुकेन बेटा, जात हन। जात हो अब? हाँ। अच्छा, ले चल, ठीक हे भाई, जाओ। बढ़िया मया दया धरू बेटा, हाँ, बढ़िया। सब भोलेनाथ के कृपा हे दाई। हाँ बेटा, हाँ बेटा। ओकरे आशीर्वाद कृपा हे। हाँ बेटा, हाँ बेटा। हाँ, ले, ले, ठीक हे। 10-12 पंडाल हो गे, अइसे कहाथे दाई मन हा। एक झन अउ दाई हे मेरन। दाई, हर हर महादेव हो। हर हर महादेव। ते कहाँ ले हस दाई? भट्ठा ले। अच्छा, उहीच गाँव के हरे ना? हाँ। आनंद हे, बढ़िया? हाँ। मेला असन लगत होही। हाँ, सब बने बने दादा। बने बने नहीं? ततेक भीड़ भाड़ रहिथे त डर नहीं लगे वो? अतना भीड़ में कैसे करबो, का हे? लगी। हाँ। नहीं लगा डर। नहीं लगे? हाँ, हाँ। भोले बाबा हे त काबर डर लगे, हे नहीं? हाँ। हाँ, बने हे दाई। हर हर महादेव। हर हर महादेव। पर्वत के भोले बाबा नीचे चले आओ, पर्वत के भोले बाबा नीचे चले आओ, जल्दी जल्दी आवा भोला देर न लगाओ, देर न लगावा भोला देर न लगाओ। भोले बाबा, जल्दी हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। चलो ठीक, शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं बेटा, श्री शिवाय नमस्तुभ्यं। दू बार सीहोर तक चल दे, दू बार चल दे। अच्छा, दू बार सीहोर भी चल दे। हाँ, दू बार चल दे। अउ दू बार उज्जैन चल दे। चलो ठीक है। हाँ, चल दे। तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हन संगवारी, कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक।